हसरत करता हूँ या अली, या अली नस्ल करता हूँ जो है अल्लाह अकबर में, या अली पैदा हुआ अल्लाह के घर में, या अली या अली पैदा हुआ अल्लाह के घर में, रहमक रहमी का हम मजा कब्र में पाएंगे, उसकी खुशखबरी पूछ के यारों चले जाएंगे यार। अली जही सरकार नहीं, अली जही सरकार नहीं, अली जही सरकार नहीं, उते मोहम्मद जड़ी दरबार नहीं, जिन्हां दा पंजा तना नाल प्यार नहीं, उन्हां दे कलमे ते इतबार नहीं। अल्लाह अदा सही खुदावन करीम वही नाज़िल कयो, ए वही वञ लही मुंहिंजे सुहिणे नबीअ खे वञी चओ, ए मुंहिंजा मोहम्मद माशूक तव्हीं कोट खैबर जी जंग जी तैयारी कयो। अदा रसूल पाक पंहिंजो लश्कर वठी कोट खैबर ते पहुता। मरहब काफ़त वॾो पहलवान हो, मरहब तो चवे या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह। चालीहनि ॾींहंनि जो पाण में शर्त रखूं था, वो शर्त कहिड़ो हूंदो, 40 ॾींहंनि जे अंदरि तव्हां कोट खैबर फतेह कयो, असांखे कलमो पढ़ी तव्हां ते ईमान आणो पवंदो। जे भला कोट खैबर फतेह न थियो त तव्हांखे असांजी बैत क़बूल करणी पइजी वेंदी। हुज़ूर पाक फरमायो, ए मरहब असांजे शरीयत में शर्त रखणु हराम आहे, बाक़ी हिकिड़ो पाण में वाइदो करियूं था। अदा उहो कहिड़ो वाइदो? 40 ॾींहंनि जो वाइदो कयूं, वाइदो करे जंग शुरू कयूं। 39 ॾींहं गुज़रिया, बाक़ी हिकिड़ो ॾींहुं रहियो। हुज़ूर पाक गम कयो, हुज़ूर पाक गम कयो। अल्लाह वही नाज़िल कयो, मुंहिंजा सुहिणा नबी तव्हीं गम न कयो। ये कोट खैबर जी जेका फतेह जंग लिखियल आहे, फतेह अली मुर्तज़ा खे लिखियल आहे। तव्हीं असर जी नमाज़ पढ़ी, नादे अली सूरत पढ़ो, अली साईं तव्हां वटि हाज़िर थी वेंदो। हुज़ूर पाक असर जी नमाज़ पढ़ी, नादे अली जी सूरत पढ़ियाऊं। अली साईं नमाज में हुजे उते सलाम वारियईं, लबेक या रसूल अल्लाह, लबेक या रसूल अल्लाह, हाज़िर आऊं अची रहियो आहियां। अदा मस्जिद खां जो ॿाहिरि निकिता, कमरबानी कहे था चवनि दुल जी हिकदमि तैयारी कयो, अॼु मूंखे कोट खैबर ते अक्ष में पहुचणो आहे। प्यारी दुल तैयार थी, हुज़ूर पाक इंतज़ारी में हो। अली साईं थो चवे, ओ मुंहिंजी प्यारी दुल, अॼु मूंखे कोट खैबर ते तूं अक्ष में न पहुचाई त ॾींहं क़यामत या तो ते सवार न थींदे। प्यारी दुल थी चए, शेरे खुदा मौला अली मुश्किल कुशा बिस्मिल्लाह करे मूं ते लांग वारियो। अदा लांग वारियाऊं, विच में पंधु 6 महीननि जो हुजे, अक्ष में कोट खैबर ते पहुची विया। पोयां पेर मदीने में गया कोट खैबर ते, धरती धुबण लगी, कोई ज़िलज़िलो मची वियो। मरहब तो चवे त अॼु कहिड़ो ज़िलज़िलो मची वियो आहे। अदा हाणे काफ़र ऐं ॿिया मरहब खे छा था चवनि, चवनि सा ए मरहब अॼु मरी वेंदे। छो भला? मदीने वारो शेर पहुची वियो अथई। ए मरहब अॼु मरी वेंदे, आयो अथई अरब खां ओठी। ए मरहब अॼु मरी वेंदे, ए मरहब अॼु मरी वेंदे, आयो अथई अरब खां ओठी। कटींदई सिर कटारिन सां, हाय कटींदई सिर कटारिन सां, सचो सर तार सिर चोटी। ए मरहब अॼु मरी वेंदे, छबा ए मरहब अॼु मरी वेंदे, ओ मरहब अॼु मरी वेंदे, आयो अथई अरब खां ओठी। कटींदई सिर कटारिन सां, हथ कटींदई सिर कटारिन सां, कटींदई सिर कटारिन सां, सचो सर तार सिर चोटी। ए मरहब अॼु मरी वेंदे। ये पेशकश कासम सुमरो यूट्यूब चैनल का ॿुधी रहिया आहियो।
धरती धुबण लगी अर्ज करियो तो चवे अज छा थी वियो आहे धुबी धरती कयो धड़ धड़ धुबी धरती कयो धड़ धड़ लगी वही कोट में कड़ कड़ी पोछा टुटा टीयर लगी टड़ टड़ हो म्यावे ये टुटा टीयर लगी टड़ टड़ न रही का कोट में कोटी टुटा टीयर लगी टड़ टड़ टुटा टीयर लगी टड़ टड़ टुटा टीयर लगी टड़ टड़ न रही का कोट में कोटी ये मरहब अज मरी भी दे वो मरहब अज मरी भी आयो दई और बखाओती कटी दई सिर कटार सा कटी दई सिर कटार वासरावा कटी दई सिर कटार फटो सर दार सिर चोटी ए मरहब अज मरी वींदे वाह क्या होगा अञा भी यकीन ना है छा कई जो ढारो विधाई ढारो विझी तो सजो कारो थी वियो अर्ज करो तो चे शायर दिसी ढारो थियो कारो ओ सड़ी हार सजो सारो दिसी ढारो थियो कारो सड़ी ओ हार सजो सारो पूछा आयो थई मुल्क मके वारो हो म्यारे आयो थई मुल्क मके वारो न रहंदी बाबड़ वाली बोटी आयो थई मुल्क मके वारो आयो थई मुल्क मके वारो न रहंदी बाबड़ वाली बोटी के मरहब अज मरी भी मरहब अज मरी भी दे आयो थई और बकाओ थी कटी दई सिर कटार कटी दई सिर कटार सा सचो सर तार सिर चोटी के मरहब अज मरी भी ओ मरहब अज मरी भी दे आयो थई और बकाओ थी कटी दई सिर कटार सा कटी दई सिर कटार कटी दई सिर कटार सा सचो सर तार सिर चोटी ए मरहब अज मरी भी दे मौला मुश्किल कुशाली खंजर आंदो खंजर के सही तलवार चौंदा खणी आयो मैदान में आयो हैदर खणी खंजर आयो हैदर खणी खंजर कंभी वेड़ो सारो कुफरवो आयो हैदर आयो हैदर खणी खंजर कंभी वेड़ो सारो कुफर पूछा आयो साहिब सदो सदर हो म्यारे आयो साहिब सदो सद अठे जंग जन सा जोटी आयो साहिब सदो सदर आयो साहिब सदो सद आयो साहिब सदो सद अठे जंग जन सा जोटी ए मरहब अज मरी ओ मरहब अज मरी आयो दई और बकाओती कटी दई सिर कटार सा कटी दई सिर कटार कटी दई सिर कटार सचो सर तार सिर चोटी ए मरहब अज मरी ओ मरहब अज मरी आयो तई और बकाओती कटी दई सिर कटार सा अली साईं जी जेतरी तारीफ करियो दा ओतरी थोड़ी आहे हाणे ही वरी ज़माने जा